दादा रे, हालत खराब हो गे नहीं सोंटू। खतरनाक स्पीड में चलाओ, देखना बाल वाल एती तेती हो गे खतम। का तोला चाही गोरी, मैं लेवाहूँ वो। तोर सर सपना ला मैं सजाहूँ वो। मोला बता दे रानी मोर। पहिराहूँ तोला आनी बानी, आनी बानी। समराहूँ तोला आनी बानी, आनी बानी। का छोड़ छोड़ लगा रखे भैया का? आगे वो, आगे। संगवारी हो, सिग्नल बनावत हे त छोड़ छोड़ होती, सिग्नल बनाए बर गे हे। का हे, टीवी के सिग्नल खराब हो गे ना, चिपकत हे साले। का पिक्चर इक्चर देखथे हमर घर माँ ह गा बैठ के ना वो। हाँ। एक तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत। लाइट ला बार ना वो। बढ़िया था। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत हे आप मन के यो रुद्रा व्लॉग्स मा। संगवारी हो, माफी चाहत हूँ, अब्बड़ माफी मांगत हूँ, का किसे करबे। संगवारी हो, तो अभी मैं मस्त नहा वहा डरे हूँ, मस्त फ्रेश व्रेश हो गया हूँ, देख सकत हो। मस्त तैयार यार हो गया हूँ। अब जाहूँ मैं हा मोर बाइक करा। तो अभी हमन जाबो मस्त घूमे घामे ला। अब्बड़ दिन हो गया यार, संगवारी मन घलो कमेंट करत रथे, "भाई तोर गाड़ी में मस्त व्लॉग व्लॉग बना," ऐसे कहिके। तो आज मस्त चलाए बर जाबो यार, है नी? आज स्पीड देखबो कैसे है, का है, मजा ही, मस्त राइड करेंगे आज फुल माहौल के साथ। और मोर साथ आए हे मोर ड्राइवर सोंटू भाई, जेला जानथे हमर पदरू भाई के नाम से। कैसे जी? ए, भाई, चल इसको कवर को निकालो, कवर को निकालो इसको। क्या है, काम करवाता हूँ मैं सबसे, लोगों से काम करवाता रहता हूँ। आप भी काम करना है तो आ जाओ, ऐसे नहीं बोलना है भाई। तो का है भाई, अभी एकदम मस्त कवर ला निकालथे बे मोर भाई। अउ ये हरे मोर एमटी, दिखात हूँ आप मन। अपनी गाड़ी एमटी को। या, सकला। संगवारी हो, तो बाइक निकाल डरेन हमन ह, अब जाबो घूमे ला। मस्त चालू हो गे, मस्त। हमर मीटर भी कई खाटी है यार, डिस्प्ले है, देख सकथो। सीधा चालू करथन अब गाड़ी ला। तो ये नहीं आवाज है। चल धर कैमरा। ए, हालत हे त देख ले, निहाले ना ऊपर का थोड़ा, हाँ, संगवारी हो। कई राइडिंग करेंगे दोनों आज, मजा आएगा तेरे को देखना, कैसे चलाएंगे गाड़ी, है नहीं संगवारी हो। तो अभी पूरा घर वर बनत हे यार, जगह जगह रेती रेती कुढ़ा है, देख सकते हो आप मन ह। ये मन ला पार करके कैसे जाना है, आप मन ह सावधानी से जाहू। मोर तो राइडर गाड़ी है तो मस्त कट जाथे एकदम एती तेती ले, कैसे जी, है नहीं? तो संगवारी हो देख सकते हो एकदम सुनसान है यार, गली वली है। चलो रोड में चलथन अब। हाय संगवारी हो, रास्ता इतना ज्यादा खराब है ना, ए दई रे, स्पोर्ट बाइक बर तो बिल्कुल भी ठीक नहीं है हमर गांव का रास्ता। अभी रेडी होवत हे, पूरा बनाए के चालू हो गए है, धीरे धीरे काम होती स्टार्ट हो गया। आप मन ला काम ला भी दिखात हूँ। ए दई रे। तो ये दे हमर गांव के रोड ह धीरे धीरे बनत आवत हेबे। ये थोड़ा खराब है यार रास्ता, वो एती चालू हो गया, एती पूरा बन गए हेबे आधा अधूरा, धीरे धीरे बनत आत यार। माइक वाइक नहीं लगा हूँ यार साले ला, वो आवाज है हवा के ज्यादा आत होही, मोर आवाज कम आत होही, एकर बर माफी चाहत हूँ। बाकी चलो गाड़ी ल स्पीड में चला के देखथन कैसे लगथे, है नहीं सोंटू? बने लागत नहीं बैठे हस त? एक नंबर। बने धरे रहे, ठीक है? हाँ। फुल स्पीड पे जात हूँ मैं। संगवारी हो, चलो देखथन स्पीड एकर, कई मजा। अरे दाद रे, हालत खराब हो गई सोंटू। खतरनाक स्पीड में चलाओ, देख ना, बाल वाल एती तेती हो गए, खतरनाक। अगर रोड अभी बने है ना कई एकदम, स्पोर्ट बाइक मन बर ना रोड अच्छा होना चाहिए, कैसे सोंटू? तब दबथे गाड़ी हा। तो संगवारी हो, फुल मजा आवत यार राइडिंग करे में। देख सकते हो, अभी चलात हूँ गाड़ी में, हाँ, मजा आवत है। और तो अभी हमन सोचत हन कि मधुबन मड़ई जाबो इसे कहिके, काबर यहाँ से 2-4 किलोमीटर मधुबन मेला होथे, तो यहूँ से भी घूम घाम के आ जाथन इसे कहिके। टुरा कहात हे, मैं नहीं कहात हूँ, अब गाड़ी में बैठे तो चल ऐसे कहिके का। तो संगवारी हो, चलो मधुबन मेला घूम के आथन मस्त, और आप मन ला भी दिखा देथन। और अभी मधुबन मेला चालू हो गए, 2 दिन हो गए, 1 दिन पूरा एकदम वही आसपास के मन ह जरूर आहू यार, मधुबन मेला घूमे बर बहुत मजा आथे। मधुबन मेला में महू आत हूँ, तहू मन आओ जल्दी से। तो चलथन बे, चलो। संगवारी हो, तो हमन मधुबन पहुंच चुके हवन अभी। हमन सोचे रहन मस्त भीड़ भाड़ होही इसी की, का है ना रे? हाँ। लेकिन साले यहाँ तो अभी तक चालू नहीं होए हे यार, दुकान मन अभी लगत हे बे, स्टार्टिंग होवत हे। और 3 दिन हो गए, लेकिन अभी तक चालू नहीं होए हे। तो अभी दुकान उकान लगत हे बे, अभी यहाँ ना चालू कब होथे, जब 3-4 दिन बाचे रथे त होथे ना जी। हे मधुबन वाला भाई हमर संग में हे बे, बताइस हे कि अभी मधुबन हा चालू हो गए हे, लेकिन दुकानदार अभी चालू होवत हे बे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे भीड़ भड़ाका चालू होही। 3-4 दिन बाचे रही तब होथे यार भीड़ भड़ाका, इसे कहिके ना जी। हाँ। हाँ। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखा देथन का का लगे हे, कैसे लगे हे बे। ऐसना घुमाथन यार, अब काज घुमाहूँ तुमन ला भैया मैं ह गा। ये अभी तो भीड़ भाड़ घलो नहीं है ना, ए घलो नहीं है ना जी, टूरी उरी घलो नहीं आए हे घूमे बर। ये तो मस्त दिखातेंव आप मन ला, मस्त है ना। तो आप मन ला दिखा देथन यार, ये दे यही वाला मैदान में होथे मस्त, बहुत बड़ा मैदान है। और ये दे पीछे के लइका मन ह देखत हे बे, यहू मन ह स्कूल पढ़े बर आहे। कैसे जय? मन गाड़ी दिखत गा। आ तो, आ तो, आओ ना जी। का देखत हो? ऐ? गाड़ी ला। गाड़ी ला? बढ़िया है नहीं गाड़ी है? हाँ। अच्छा लगत हे? हाँ। चलाहू? एमन मोला छोड़ के गाड़ी ल देखत गा, अतना पसंद आ गया गाड़ी है, है ना जी? हाँ। इंचे पढ़थो मधुबन में? हाँ। कतना पढ़थो? छठवीं। और मेला के दिन के रथे यहाँ के? 9। 9 दिन के रथे? हाँ। ऐसे का? तो फुल सेटिंग वेटिंग मन सन घूमत हो तुमन तो। चलो ठीक है संगवारी, पढ़ाई वढ़ाई करो यार, जाओ, ठीक है? खाना छुट्टी होय? चल ठीक है, जाओ खाना वाना खा लो, फिर पढ़ाई वढ़ाई करो, ठीक है? पेपर वेपर अच्छे से दिलाया करो, ठीक है सर? ठीक है, वीडियो देखथो मोर? ऐ? यो रुद्रा ब्लॉग, यो रुद्रा ब्लॉग, ठीक है? बिल्कुल देखो। ठीक संगवारी हो, फिर आप मन ला दिखात हूँ नजारा मधुबन के, थोरकुन थोरकुन फिर घर जाबो यार, कैसे जी जाके सुतबो का, है नी? तो चलो वीडियो में बने रहो, आप मन ला मधुबन के नजारा दिखात हूँ। संगवारी हो, देख सकत हो इतना बड़ मैदान, वो वाला तालाब हरे यार, जे एक ठो ब्लॉग में दिखाए रहे हूँ कृष्णा भगवान वाला, वही हरे है। और संगवारी हो, देख सकत हो इतनी झूला उला लग गए हे, पूरा मस्त माहौल में रथे यार, उंचो के मस्त हे, आकाश झूला हेबे, सुपर ड्रैगन हेबे, ब्रेक डांस भी हेबे। मंदिर में पूजा उजा होत हे यार, एती ये दे पूजा उजा चलत हे, ओकर वजह से पूरा 9 दिन ले पूजा उजा चलते रथे। मतलब यहाँ मस्त माहौल रथे, इतना बड़ पूरा मैदान है, यहाँ होथे मेला मधुबन के। पूरा रोड वोड में लगथे संगवारी हो, देख सकते हो ये दे पूरा मस्त माहौल के साथ में। ये तरफ भी लगथे मेला मड़ई, ये तरफ भी माहौल रथे पूरा सब तरफ। अउ ये दे हमर नोनी मन जात हे स्कूल के। संगवारी हो, तो मैं सोचे रहेंव मस्त माहौल वाहौल होही अइसे कहिके, लेकिन माहौल वाहौल नहीं है यार। तो हमन सीधा इसने आप मन ला दिखाए हों नज़ारा बस इसने कि यहाँ मेला होने वाला है, अभी चालू हो गए, लेकिन अभी नहीं हुआ है। कुछ दिन में, 2-4 दिन में चालू हो जही माहौल ह, लेकिन अब हमन जावत हन घर। अब हम सोचे रहेन मस्त घूमबो घामबो, लड़की वड़की देखबो अइसे कहिके, लेकिन यहाँ तो पूरा खाली खाली जगह है बे। तो खाली खाली जगह ला देख के आत नहीं यार, कैसे करबो। और अभी हमर सोंटू भाई गाड़ी चलाते हुए देख सकते हो आप मन ह। बने लागत रे? एक नंबर। कई? ठीक, ठीक। तो संगवारी हो, हमर भाई ह गाड़ी चलावत हे, मैं चलाऊँ भाई, ते मत चला, ते कैमरा धर, अइसे कथे। चल ठीक है भाई, हम कैमरा धरत हन, ते चला जी, अइसे ही। तो चलथन फिर अब घर कोती जाबो, अउ हो सकथे त अब देखथन का होथे आगे। अभी बस आप मन वीडियो में बने रहो, कंटिन्यू करथन वीडियो ला, है नहीं सर? हाँ। जो भी होही, चलो देखथन, पहले घर जाथन, अब रास्ता में हवन हमन, घर पहुँच के ओकर बाद बात करथन, ठीक है संगवारी हो? चलो फिर यो। संगवारी हो, अतना दिन हो गए गाड़ी ले, ओतना दिन ले इतना धीरे धीरे चलात रहे हों ना, आज करे हों राइड, आज फुल स्पीड में चला हों यार, मजा आ गया। गाड़ी एक नंबर लगिस हे, का गाड़ी, हाँ भैया, मोला तो मस्त लगिस हे भाई। मतलब ना, ड्रीम बाइक चलाए में जो मजा है ना, वो अलग ही मजा है यार, एक नंबर। काबर कि ना, इतना कंफर्टेबल लगिस ना मोला एमटी बाइक हा, अरे दादा रे, बहुत अच्छा है। जो एमटी लवर है ते मन हा बताहू भाई कि कैसे है बाइक हा, तुमन भी। मोला तो बहुत बेहतरीन लगिस यार मोर गाड़ी हा, मजा आ गे, कई खाटी टाइप यार चलाए में। भाई घलो चलाइस हे, भाई कैसे कहाथे, ब्रेक मारे के बेर एक नंबर आवाज देथे यार, तोर गाड़ी है अइसे कहाथे, कैसे जी? हाँ। मेट्रो असन देथे नहीं आवाज एकदम। एक नंबर। एक नंबर है यार, अच्छा मजा आथे, मतलब ऐसे लगथे कि गाड़ी नहीं चलात हस, मेट्रो ट्रेन चलात हस। काबर एकदम सुन के देथे, सुन के भागथे, मजा आ जाथे। तो संगवारी हो, चलथन फिर घर, अभी डर घलो लागथे यार कभू कभू साले ला। काहे अब नान चिनिक आदमी का अमराए नहीं जादा बोला ना जी। एक कना कत्ता बार अमराथे तब वो चलाथों धुम मत चाले अइसे कहिके। तो संगवारी हो, मजा आ गया एमटी बाइक। जा, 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 राइट करके आ, राइट करके। दोस्त, ऐसे बाइक ना, जो देखथे ते मोहा जाथे अउ चाबी मांगथे, एक घाव दे इसी के। कैसे हो गए? अरे पगला। अबे भाई दुकान हरे, दिखा दो रुद्र भाई। अच्छा भाई के दुकान हरे, आ रे दे, हमर भोला भाई के। बताबे ठीक है, कैसे जा चला का? भाई चलाए बर जात हे। धर के भाग के साले। पूरा चोरा के भाग गए, नहीं जाना। अरे। चल बताओ, कैसे लगी? ठीक है सर, ठीक है। कैसे? ठीक है। कुछ कमी? नहीं, नहीं, कुछ कमी नहीं है। नहीं, नहीं, एक आध कन का कैसे देना रहिस हे गाड़ी वाला, यामाहा वाला भैया? अब मोला चला तो नहीं है, बैठे के देख लेथों मैं, हाँ। हाँ। एमा एक ही चीज के कमी हे गा साले, है ना? सीट लेके चकन कहूँ बड़े दे रहतिस ना, हाँ, तो तीन झन आ जातिस। है नहीं? के जब भगस ना, तब फिर लगे हाँ, तीन झन आ जाना चाहिए। पटनी नहीं रख देबो। हाँ, रख देबो, वहू बन जही। बाकी ठीक है ना बाइक? ठीक है ना भाई? मजेदार एकदम। ठीक है, ठीक। लेवाबो ता? हाँ, नहीं, अभी बाद में। ठीक, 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 चल ठीक है। या, फेर गड़बड़ घोटाला हो गया यार साले। हाँ, ब्लॉग बना के आए हों ओती ले घूम घाम के, वाक सूत गया का। अब अभी देखथों तो यहाँ के बजे दिखात हों ना तुमन ला, देख सकथो 7 बजे अभी उठत हों यार। मैं का बताऊँ, मैं मस्त सोचे रहूँ पापा आही ड्यूटी उटी ले तो मस्त वाला गाड़ी चलवाहूँ अइसे कहिके, तो आजो नहीं आइस बे। अब घर में कोई नहीं दिखत, सब झन ऊपर ऊपर डाला है। चलो इधर, इधर दांत यार हो गया काका, दांत बस दिखत हे। हाय, माँ खाना बना रहे है? बना हस? बनात हे रिहिस माँ, हाँ। अउ हम का सोचे रहेन, काय हो गे, चल माँ भूख लागत हे, मोला खाना वाना दे। अब आज मैं बहुत गाड़ी चला के आए हूँ, खतरा मजा आइसे। कैसे वो? खाना बन गे? हैं? हाँ गा। बने गोठियाना था? हाँ, बन गे गा। बन गे ना? भूख लागत हे। त चल मोला खाना वाना दे। अउ मस्त आज सोचे रहूँ यार, फेर दे एती तेती हो गे, पापा फेर गाड़ी चलाही अइसे कहिके, वहू नहीं रहिस हे, वहू अभी आवत, वहू वो दे मंगल लौट गे रहिस, वहू अभी आवत, वहू घूम घाम के, महू मस्त घूम घाम के आए हों जी, सूत गे हों, अभी उठत हों दे, त सीधा खाना मांगत हों, जल्दी खाना वाना दे, मोला भूख लागत हे। अउ संगवारी हो, चल त फिर वीडियो कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताहू, लाइक कमेंट शेयर जरूर करहू। अउ फिर मिलबो नया ब्लॉग में। अब सेकंड ब्लॉग में चलाही यार पापा गाड़ी ला, अभी मैं चलाहूँ फर्स्ट ब्लॉग में, ठीक है, है नी? तो सेकंड ब्लॉग में मिलबो फिर, पापा मस्त धुम्मा चाले वाला गाड़ी चलाही, है नी? तो संगवारी हो, लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब अउ अपन मया दुलार हमेशा मोर ऊपर बनाए रहू। लेट से ब्लॉग लात हूँ, ओकर लिए सॉरी, माफी दहू। ठीक संगवारी हो, चलो फिर मिलतन यो रुद्रा ब्लॉग।